नमस्ते और स्वागत है आप सभी का। आज बुधवार है और बुधवार का दिन भगवान गणेश को समर्पित माना जाता है। आज हम जपेंगे ऋणहर्ता मंत्र, भगवान गणेश के उन मंत्रों में से एक जो कर्ज और आर्थिक चिंता से जुड़ी बाधाओं को दूर करने के लिए जाना जाता है। ऋण का अर्थ है कर्ज और हर्ता का अर्थ है दूर करने वाला। ये मंत्र परंपरागत रूप से मानसिक शांति और स्पष्टता पाने के लिए जपा जाता है। अगर आपको ये वीडियो पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और अगले बुधवार एक नए गणेश मंत्र के साथ मिलेंगे। एक बात पूछनी थी, अगली बार अगर मैं मंत्र का पूरा अर्थ भी विस्तार से समझाऊं तो क्या आपको अच्छा लगेगा? कमेंट में जरूर बताएं। जय गणेश। आइए शांत मन से इस मंत्र का जाप शुरू करते हैं। पूरे मन और श्रद्धा से सुनिए। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ओम स्मरामि देवदेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये।
ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं
देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं
षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये।
ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये।
ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरामि देवदेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये।